आज हमरे श्रमिक भवन 4 दिन के पदयात्रा के बाद श्रमिक भवन आली और आज श्रमिक भवन कर में हमरे हमर जो मेमोरेंडा है से के सबमिट कर ली, जेकर में हमरे सात गो पॉइंट दे और उस पॉइंट के ऊपर हमरे हमें एडिशनल लेबर कमिश्नर के 15 दिन का समय दे। 15 दिन का समय के भीतरे हमरे कर जे मेमोरेंडा है से के पूरा होए पड़ी, जेकर में पहला है हमें के मिनिमम वेज। मिनिमम वेज हमें के इलेक्शन से पहले हमरे के लागू करे के पड़ी। काले कि आज दैनिक मजदूरी हमरे के चाय बगान वेस्ट बंगाल के भीतरे भी लागू है, लेकिन हमरे के सेट गार्डन के भीतरे एखन तक लागू न के। दूसरा है, हमने का जो एडवाइजरी कमेटी है, जे मिनिमम वेज कर लेके 17 बेर मीटिंग होला, लेकिन एखन तक कोनो फैसला नहीं होला। और हमरे कर मिनिमम वेज कर जे एडवाइजरी कमेटी है, जेकर में हमरे के पीटीडब्ल्यू का चेयरमैन का भी हुआ शामिल करल जाए, तो हमें कहली कि ई कमेटी में नाम न सकले जब मिनिमम वेज कर तय करे के नहीं पड़ते, फैसला करे के नहीं पड़ते। बार बार बताए के बावजूद चले वो कमेटी से भी हमें रिजाइन करो थी, ताकि वो कमेटी में हमें नहीं रहो जब तक हमने का मिनिमम वेज कम इम्प्लीमेंट नहीं हो से कह के आज बात दे से रिजाइन करे के लिए हमें साफ वर्ड में कह दिली एडिशनल लेबर कमिश्नर के और एकर में हमें लिख भी दी कि हमरे वो कमेटी में नहीं रहो। दूसरा है कि, तीसरा है कि हमरे कर जितना भी चाय बगान में जो जमीन है, वो जमीन के ऊपर हमरे के मालिकाना अधिकार, मालिकाना अधिकार लगी। कैसन कहबे वाले, आज जे पट्टा चाय बगान के भीतर देवल जाते, जेकर में लैंड आइडेंटिफिकेशन न खे, जे में चौहदी न खे, जेकर से आने वाला दिन में हमरे के समस्या हुई। आज अगर ई सरकार तो आए, कहे अगर सरकार बदली तो मुखे अगर क्यों कहबे कि तोर जमीन का पेपर लान और मैं लेके आलो, जेकर में मोर चौहदी नहीं रही, आइडेंटिफिकेशन नहीं रही, लैंड मार्क नहीं रही, तो मुखे कहबे तोर जमीन हिया न के आगे पारे है के मुखे बताबे से हमें ऊ के लैंड राइट्स के अनुसार 49 के एक्ट करता हाथ में हमरे ऊ के साफ साफ कही हमके लैंड आइडेंटिफिकेशन होए के चाहिए और उकर अनुसार से जमीन मिले के चाहिए। चौथा है, जे जे मालिक जे मन तलब नहीं दे के मनमानी तरीका से बगान के बंद करे ना, उस अनुसार मालिक के अरेस्ट करल हो के हमरे के दाबी है। तीसरा, डुआस और तराई में जितना भी चाय बगान बंद पड़ल है, से के इलेक्शन से पहले जल्द से जल्द खोले के पड़ी, से कर कह के भी हमरे के दाबी रखी। साथ ही छठवा डिमांड में हमरे कर किलकोट चाय बगान जो सम्मेलन कंपनी करके, मदरियाट में जब मेरिको कंपनी का नाम से तुलसी पड़ा, लंका पड़ा, हंटा पड़ा, धूमसी, बीर पड़ा, जितना चाय बगान है, उ मेरिको कंपनी कर के बदल के नया मालिकाना देवा लोग, जेकर लेके आई जमीन करी चार्टर डिमांड देवा। सातवां में हमरे कर जे टी टूरिज्म जो पॉलिसी है, जेके हमेशा पीटीडब्ल्यू विरोध करे, और में हम साफ साफ कहली कि टी टूरिज्म पॉलिसी के रद्द करे के पड़ी। हमरे भी चाहिए कि डुआस में उन्नति कर, लेकिन अल्टरनेटिव कोनो इंडस्ट्री पैसा चाहिए, लेकिन हमरे फार्मिंग कर लेके हमरे प्रस्ताव दी कि हमरे का वातावरण, हमरे का पर्यावरण, कल के अब आदिवासी जाते कि हमरे प्रकृति से जुड़ल है। हमरे फार्मिंग कर लेके हमरे सजेशन करी कि ना कि इंडस्ट्रियल कोनो, कल की इंडस्ट्रियल हॉल से हमार सुंदर तराई और डुआस तास नाश हो जाए, हमरे का चाय बगान नष्ट हो जाए। से कर लेके हमरे टी टूरिज्म पॉलिसी के रद्द करे के लेके आई। और ये भी कहिए कि हमरे का चाय बगान में जब बढ़ती तलब, जब बढ़ती पैसा जो है, से कर में 3 रुपया एखन से 10 साल से हुई, से कर बढ़ाए के 10 रुपया करा लोग, से कर लेके भी हमें दाबी करी। साथ ही हमरे कर जितना भी तराई डुअर्स में जितना भी चाय बगान है, से कर जल्द से जल्द खोला लोग जब बंद बगान है और जितना भी चाय बगान में बसोबास करे वाला सब कैसे हमरे निवेदन करें। हमरे एडिशनल लेबर कमिश्नर का 15 दिन का समय दे। 15 दिन के भीतर अगर इमन हमें के पॉजिटिव या हमारे समाधान नहीं होते, आने वाला दिन में हमारे सेंट्रल कमेटी बैठ के एक बड़ा आंदोलन के लेके हमरे चेतावनी दो। से कर लेके रौरे का न्यूज का चैनल के माध्यम से रौरे जानी सको हम का आंदोलन करे का लाई सके।